बहुत ही शानदार फिल्म, पारिवारिक फिल्म ससुराल ला जरूर देखव, एक बार देखव जरूर। अच्छा खराब वो आपके ऊपर है, हम कभू नहीं कहन कि अच्छा बोलो, अच्छा लगे खराब लगे बिल्कुल बोलो, बिंदास बोलो, लेकिन एक बार पिक्चर जरूर देख के बोलो। इधर देखो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर साथ में हे अभी सुनील सागर जी, जेन हा बिलासपुर ले रायपुर आए हे और ये फिल्म देखे बर आए हे। कौन सा फिल्म? ससुराल। तो संगवारी हो, सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे और ये फिल्म देखे आप मन ला कैसे लगिस हे फिल्म? सबसे पहली तो धन्यवाद आप ला सीजी नरेश मोर भाई, कि आप दिन दूनी रात चौगनी उन्नति करत हव और छत्तीसगढ़ी फिल्म के जतका भी छोटे से लेकर बड़े खबर ला आप पूरा यूट्यूब के माध्यम से आप दिखात हव, तो आप ला सबसे पहले धन्यवाद बोलना चाहूँ। अब बात आथे फिल्म के ऊपर ससुराल, जेकर नाम चाहे कुंवारा हो, चाहे शादीशुदा हो, डोकरा हो, चाहे जवान हो, सबके जबान में रथे ससुराल। आखिर ये ससुराल होथे का? आज वही ससुराल के रूप में एक बेहतरीन छत्तीसगढ़ी फिल्म आप सबके सामने, छत्तीसगढ़ के 17 जिला में ना, याद रखियो, 16 नहीं, 17 जिला में। ससुराल मतलब 17, 17 के आंकड़ा, 21 के आंकड़ा जो होथे ना, तो यही होथे। ससुराल फिल्म आज लगे हे और इतना बेहतरीन माहौल हे, आप यकीन नहीं करिहो, गुंगुर बादर करे, ओकर बावजूद नान नान लइका लेके हमर दीदी मन, बहनी मन, पूरा परिवार सहित देखे ला आइस। अच्छा लगथे यार। हमर फिल्म तभे सार्थक हे जब छत्तीसगढ़िया दर्शक मन ह बिना बुलाए पहुँचथे और पूरा परिवार से नान नान लइका, 3 साल, 4 साल के लइका लेके आए, तो ये हमर जीत हे, हमर लिए बहुत गर्व के बात हे। और मैं हृदय से प्रणाम करता हूँ उसना दर्शक दीदी बहनी मन ला, जेन अपन परिवार सहित ये पिक्चर ला देखे ला आइस। और इतना बेहतरीन कहानी, मैं फेसबुक में लाइव हो रहे हूँ और दर्शक मन के साक्षात्कार भी करें, तो मोला बहुत अच्छा लगथे कि ऐसना फिल्म ला दर्शक मन के प्यार मिलथे। और विशुद्ध पारिवारिक फिल्म हे, 101% सुनील सागर गारंटी। आप ला बहुत मजा आही फिल्म देख के। टिकटॉक में एकर गाना, एकर वीडियो मन तो ऑलरेडी वायरल हो ही गए हे। एकर गीत लिख दे हों जिंदगी तोर नाव। और मैं आप ला बताना चाहता हूँ, फिल्म से सुपरस्टार करण खान जी तो है ही है, अपन आप में उम्दा नाम है, बट ये फिल्म से तीन बहुत ही टैलेंटेड कलाकार, पहला हवे हमर रेलवे कर्मचारी के धर्मपत्नी गायत्री निषाद जी, दूसरा मोर बहुत प्रिय body builder miss India runner हमर अजय पटेल जी, और बहुत ही प्रिय और बहुत टैलेंटेड लइका हमर टीकम सिंह जी, ये फिल्म से डेब्यू करे हे। और एक झन के नाम मैं बहुत लेना चाहूँ, हमर मोहन भाई के, जेन बोचकू भाई के साथ कॉमेडी करे हे, लाजवाब उम्दा अदाकारी वो लड़का के। और सुपर पीआरओ दिलीप नामपल्लीवार के नाम नहीं लेहूँ तो मोला गोली मार दिही, ऐसे लागथे। हालांकि मोला पता है ओकर गोली नहीं है ओकर पिस्तौल में। सबसे ज्यादा अगर कोई मेहनत करे है निर्माता, निर्देशक, राइटर सबके अलावा, तो हमर बड़े भैया दिलीप नामपल्लीवार जी ला बहुत बहुत श्रेय जाथे, प्रणाम करथंव। मोर आदरणीय, मोर मार्गदर्शक है, और हमर दीपक बावनकर भाई के भी बहुत सम्मान करथंव कि हमेशा अपन चैनल में फिल्म ला प्रमोट करत रहिथे। और जतका भी मीडिया हवे, जतका भी यूट्यूबर्स है, सब ला मैं ये माध्यम से धन्यवाद ज्ञापित करत हूँ दर्शक मन के साथ साथ। और हमर दिलीप कौशिक जी फिल्म के गीतकार भी और लेखक है, ओहू ल मैं बधाई देना चाहत हूँ अपना माध्यम से कि बहुत ही शानदार विशुद्ध पारिवारिक फिल्म ससुराल लेके आइन है। और हमर एडिटर दरस विश्वकर्मा जी ला भी, हाँ, ये देखो अपन, ये हमर भाई है, अपन पैसा देके 250 के टी शर्ट में ससुराल छपवाए है। एकर का कहे जाए, एकर बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत आप ला धन्यवाद देथन हम फिल्म छालीवुड परिवार के माध्यम से, बहुत बहुत शुक्रिया। और बहुत बहुत धन्यवाद आप सभी यूट्यूबर मन ला कि हमर फिल्म ला आप प्रमोट करत रहिथव। और ऐसने आप सबसे आशा है कि छत्तीसगढ़ी फिल्म ला आप हमेशा प्रमोट करत रहो, ताकि हमन ला ऊर्जा मिले, हमन ला शक्ति मिले। और मैं आपसे बिल्कुल रिक्वेस्ट करिहूँ, सागर केसरवानी जी, मदन कहरा जी की ये फिल्म बहुत ही शानदार फिल्म, पारिवारिक फिल्म ससुराल ला जरूर देखव, एक बार देखव जरूर। अच्छा खराब वो आपके ऊपर है, हम कभू नहीं कहन कि अच्छा बोलो, अच्छा लगे खराब लगे बिल्कुल बोलो, बिंदास बोलो, लेकिन एक बार पिक्चर जरूर देख के बोलो। Thank you so much. जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगिस भाई ये फिल्म देखे हो आपने? सर, ये पिक्चर बहुत अच्छा है, छत्तीसगढ़ के हिसाब से पारिवारिक, मतलब एक शुद्ध पारिवारिक पिक्चर है, जेला पूरा फैमिली के साथ देख सकते हैं। एमे का है, ससुराल के बारे में बताए, लड़की मन के जो होथे ससुराल में जो इज्जत होथे, सब मायके के साथ साथ मान सम्मान जो ससुराल में होथे, ओकर बारे में पूरा अच्छे से दर्शाए है। तो सभी का मतलब कलाकार के एक्टिंग जबरदस्त है, है ना? हाँ, जबरदस्त एक्टिंग है। गीत संगीत? गीत संगीत बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया सर। चलो ठीक है, धन्यवाद। Thank you. हालांकि मैं फिल्में बचपन से देखते आ रहा हूँ, लेकिन छत्तीसगढ़ की भाषा और छत्तीसगढ़ से प्यार होने की वजह से मेरा झुकाव ज़्यादा छत्तीसगढ़ी फिल्मों पे है। मुझे बड़ी खुशी है कि ये फिल्म गारंटी के साथ 3 हफ्ते जाएगी, लेकिन हॉल के मालिकों का कहना है कि बम्बे वालों से कॉन्टैक्ट है, मजबूरी, उस हालात में इस फिल्म को मर्जी पर लगाना, लेकिन 3 हफ्ते से पहले मत उतारना। और गारंटी, फिल्म पारिवारिक है, गीत संगीत बढ़िया है, बहुत अच्छा शिक्षा दिया हुआ है, पूरे परिवार के लायक और परिवार के साथ देखने के लायक है। जी। बिल्कुल गारंटी है, 3 हफ्ते की फिल्म है। कुछ मजबूरी आ जाए तो अमरदीप में लगा देना, लेकिन उतारना मत।